मूं अंधीअ ॾे अॼु ईंदा हो त सलामत सुपरी संग न कंदा सुख सी सूर संगीना थींदा पट नींदा पाण सी चोरी तान छॾींदा पल लाए पाहे जी नीह खे उते नींदा रखी गलनि ते नीह नियापो ॾींदा वाई चई कहिड़ो संग सिया को हारी तन होतन सी आऊं हेकली हब में न मूं मिट न काको मुंद प्यादी पंधु घणो न मूं उठ न नाको हुअ जा पिक पुन्हूअ जी चटिया ते चुहाको पसण धारा पिरीअ जे फ़क़ीर पोइ मफ़ाको चढ़ी न सघां चोटीअ डूंगर कोन्हे ॾाको पिरी पुछंदियसि पब में वण विझंदियसि वाको विच में पोइ विसाल में लिख में पोइ लियाको आर्य जो आतण में पुछंदियसि पाण पहाको वाई सती काजा ॻाल्हि हुई ॿारोचे जे मन में सिर संघर पुर पटीअ तूं जा लोक सुई सिर संघर पुर पटीअ सिर संघर पुर पटीअ तूं जा लोक सुई ससुई संघर पटीअ केरु चवंदो मुई पंधु करींदे पिरीअ ॾे कॾहिं कान खुही आका ॾिठी ओठिया खेरनि पास खुही वाई अठी जेॾियूं आऊं ता न चवंदी लो ॾुख ॾोरापो सेणनि खे सरीह संगा वञनि सरतियूं मिनत मोटनि मान भेनर भेणी हुजजी कोयारेसी कान सो तूं साहिब आईं जो न भेराईं भान स्वाली समग्या दाता ॾेई दान वाई नाई अदाड़े ॾोथी पुछां तो थी केच रसंदियसि कीअं को ॾस मूं ॾे न आऊं समी न सूमरी न आऊं जत न ओठी उन्हनि मंझां आहियां जे ॿांभण पढ़नि पोथी संझे वेहड़ो सुपरी साजन पुछां सो थी रोयो चुआं रुञनि में है हथ कोह थी हलज हो त पुन्हूअ ॾे मंझां नीह निको थी आतण विझी आग में मंझां जोइन जोइ थी पर्यट थींदियसि पुन्हूअ पुछंदियसि पछाड़ींदियसि पोती हितां थी होत वियो जत पुछी जो थी संझे साथ पलाणियो तो पलाणियो पोइ थी वाई ॾेई ओॾी आयसि जा पिरियां जे पेचरे वेझी विंदुर जन वरनि मंदी न हुयनि मन में केचा कोह अचनि जे तो ओॾा भाया डूंगर दूर ॾिसनि आणे ॿधा ओठिए मोती खे मयनि आणे लाथियूं ओठिए लॾूं भर लकनि विंदुर वाई जा वहे मूंखे सा न सलनि सूहन संघर पटीअ मन महज़ूरियनि मरण मुंहिंजे खे कियो हीअ पढ़ ॿावरो चन वला वलम सुर आबड़ी पूरो थियो।